हमारे साथ ज़ैगम खान साहब मौजूद हैं, उनसे हम पूछते हैं। ज़ैगम साहब सुबह बखैर, बहुत शुक्रिया आपने हमें ज्वाइन किया। आपने नईम को भी सुना और उससे पहले कल यकीनी तौर पे आपने कार्रवाई भी देखी होगी जो सुप्रीम कोर्ट की रही। लेकिन आपकी इजाज़त से पहले मैं इस सुप्रीम कोर्ट वाले मामले पे जाने से पहले ये जो इंटरनेशनल एरिना के ऊपर एक खबर आ रही है और वो भारत के हवाले से है और कनाडा के हवाले से है, दिस इज़ वेरी इंपॉर्टेंट। मैं चाहता हूँ कि एक राय में आपकी इसके ऊपर भी ले लूँ। जो इंडिया और कनाडा के ताल्लुकात हैं वो काफ़ी कशीदा हो गए हैं। कनाडा ने भारतीय सिफारतकार को मुल्क छोड़ने का हुक्म दे दिया है, जबकि जो भारतीय खुफिया एजेंसी रॉ के सरबराह हैं उनको मुल्क बदर कर दिया गया है। ये बहुत बड़ी खबरें हैं। कैनेडियन प्राइम मिनिस्टर जस्टिन ट्रूडो ने कहा है कि जो इंटेलिजेंस है उसने हरदीप की मौत और भारतीय हुकूमत के दरमियान ताल्लुक की निशानदेही की है, मींस लिंक इज बीन एस्टैब्लिश्ड। तो आप इसको कैसे देख रहे हैं बिटवीन कनाडा एंड इंडिया, दोनों ममालिक के ताल्लुकात के लिए? शुक्रिया इमरान। देखिए, ये खबर भारत के लिए काफी परेशान कुन होनी चाहिए दो लिहाज से। एक तो ये कि भारत के ताल्लुकात कनाडा से ख़राब होने जा रहे हैं और दूसरे मगरबी मुल्कों से भी ख़राब हो सकते हैं। दूसरा ये है कि भारत की जो बैनुल-अक़वामी साख है उस पर इससे काफ़ी एक ज़रब पड़ेगी। आप पहली बात आप ये ज़हन में रखिए कि भारत अपने शहरियों को दोहरी शहरियत का हक नहीं देता। ये नहीं हो सकता कि आप भारतीय भी हों और कैनेडियन भी हों। तो उसका क्या मतलब है? उसका मतलब है कि जिस सिख रहनुमा को मारा गया और जो सिख कनाडा में रहते हैं वो भारतीय हैं ही नहीं, वो कनाडा के शहरी हैं, क्योंकि वो दो शहरियत रख नहीं सकते। तो इसका मतलब है कि एक ऐसे शख्स को कत्ल किया गया जो कैनेडियन शहरी था और कनाडा में मौजूद था। ये एक ऐसी चीज है जो मगरबी मुल्क किसी तौर पर भी बर्दाश्त नहीं करते। और वो जो कर रहा था वो वहाँ के कवानीन के मुताबिक अपनी आज़ादी इजहार राय इस्तेमाल कर रहा था। अगर वहाँ कोई वायलेंस में वो मुलव्वस होता तो बड़ी आसानी के साथ भारतीय हुकूमत वहाँ के वकीलों की खिदमात हासिल करके उससे कनाडा में सजा दिलवा सकती थी। उसके अलावा वो ये भी कर सकती थी कि बाकायदा कनाडा के साथ एहतजाज करती, कनाडा पे दबाव में डालती कि देखो तुम्हारा ये शहर जी, अगर वो गैर कानूनी, अगर वो कनाडा का कानून तोड़ रहा होता, अगर वो कोई वायलेंट एक्ट कर रहा होता, अगर वो भारत के खिलाफ साजिश कर रहा होता, वो जो कर रहा था वो कनाडा के मुताबिक, कानून के मुताबिक उसका हक था और उसे वहां जाके मरवा दिया गया। अब अगली बात यह है कि ये ज़हन में रखिए कि कनाडा जैसे मुल्क जो हैं, ये मगरबी मुल्क जो हैं, एक भारत जैसे एक ताकतवर और अहम मुल्क पर बिला वजह कभी इल्ज़ाम नहीं लगाते जब तक कि उन्होंने कोई कड़ियां जोड़ ना ली हों। ये मुमकिन नहीं था कि कनाडा की हुकूमत इस तरीके से बराह रास्त भारत का नाम लेती। अब ये जाहिर हो रहा है कि वहाँ की जो अपनी इंटेलिजेंस है, जो तफ्तीशी इदारे हैं, उन्होंने ये कड़ियां जोड़ रही हैं। और आपने जो अभी जस्टिन ट्रूडो की तकरीर सुनाई, आप देखिए वो भारतीय इंटेलिजेंस के आला तरीन लोगों का नाम ले रहे हैं और वो ये बता रहे हैं कि उन्होंने भारत के वजीर आजम के सामने ये बात उठाई। इतने हाई लेवल पर ये बात किसी हल्के फुल्के अंदाज में नहीं उठाई जाती। ये तब उठाई जाती है जब उस मुल्क के मुलव्वस होने के तमाम शवाहिद मौजूद हैं। बिल्कुल। अच्छा, एक नुक्ता और भी मौजूद है और वो ये कि बाज़ औक़ात ऐसे वाक़यात दब जाते हैं। मैं किसी मुल्क का नाम नहीं लेता, जैसे किसी मुल्क की हुकूमत पर या सरबराह पे ये इल्ज़ाम आ जाए कि उसने किसी सहाफ़ी को मारा है। इस तरह के वाक़यात दब जाते हैं उमूमी तौर पे कि यार ताल्लुकात ख़राब ना हो दो ममालिक के। यू नो द डिप्लोमेट्स ऑलवेज ट्राई टू बी इन टच और मामला फिर दब जाता है, निकल जाता है कहीं, महज इस वजह से क्योंकि कारोबारी ताल्लुकात होते हैं, सियासी ताल्लुकात होते हैं, स्ट्रेटेजिक रिलेशनशिप्स होते हैं। और भारत बड़ा अहम मुल्क तो है, चाहे वो कनाडा हो, अमेरिका हो, इंग्लैंड हो, इन सब के लिए। तो क्या ये मामला भी कहीं दब तो नहीं जाएगा, इन ताल्लुकात की नज़र तो नहीं हो जाएगा? देखिए इमरान, ये जो मुल्क है ना, ख़ास तौर पे जो तरक्की पजीर मुल्क है, या अपने मुल्क में जो कुछ करते रहे, मगरबी मुल्क उस वक्त बात करते हैं जब उनके अपने मफादात का कोई मामला आता है। एक लिप सर्विस करते रहते हैं, बेसिक दबाव डालते रहते हैं। अगर मफादात को जिक्र ना लग रही हो तो जमहूरियत की बात करते हैं, इंसानी हकूक़ की बात करते हैं। ये नॉर्मल बात है। कश्मीर का मामला आपके सामने। लेकिन जब मामला उनके अपने शहरियों पर आ जाए, जब मामला अपने मुल्क के अंदर आ जाए, तो फिर एक बात बिल्कुल मुख्तलिफ हो जाती है, क्योंकि वो एक अंदरूनी सियासत से बात जुड़ जाती है। तो आप देखिए, अमेरिका ने बाहर जाकर कितने शहरियों का, गैर मुल्कियों का कत्ल किया है मुख्तलिफ जंगों में, मिलियंस में। लेकिन कोई शहरी, चाहे मुसलमान ही क्यों ना हो, चाहे वो अफगान ओरिजिन का क्यों ना हो, जब वो शहरी अमेरिकन होता है
تو اس کے خلاف وہ اس طرح نہیں کر سکتے، اس کو نہیں اس طرح اٹھا سکتے، اس کو غیر قانونی طور پہ قتل نہیں کر سکتے۔ اور ایسا بھی ہوا ہے کہ جب امریکی شہری کسی غیر ملک میں دہشت گرد تنظیم کے ساتھ ملوث تھا تو اس کے خلاف کارروائی کرنے کے لیے براہ راست امریکی صدر سے اجازت لینی پڑی۔ یہ اتنا سینسٹیو معاملہ ہوتا ہے، تو میرے خیال میں اس سے تعلقات پر، دونوں ملکوں کے تعلقات پر کافی ٹھیک ہے۔ ایک آخری سوال اس تناظر میں، یہ جو ہردیپ سنگھ صاحب کا قتل ہے، کیونکہ وہ خالصتان کے حامی تھے، سکھوں کی ایک تحریک ہے جو کہ پنجاب میں بہت زور پکڑ چکی ہے، جب ان کے جو حقوق ہیں ان کو سلب کیا جاتا ہے، بھارتی حکومت نہیں دیتی، تو پنجاب کے جو رہنے والے ہیں وہ کہتے ہیں کہ ہمیں حقوق دیے جائیں، اور اس لیے وہ ایک الگ سے ریاست کا مطالبہ کر رہے ہیں خالصتان کے نام سے۔ یہ اس کے سرکردہ رہنما تھے، اس تحریک پہ کیا اثر دیکھتے ہیں؟ ان کے قتل کے بعد جو مظاہرے تھے وہ تو پوری دنیا میں کیے گئے اس کے بعد۔ دیکھیے، جو خالصتان کی تحریک ہے، اب یہ زیادہ جو سکھ ڈائسپورا ہے، یعنی وہ سکھ جو دنیا کے مختلف ملکوں میں، مغربی ملکوں میں خاص طور پہ رہتے ہیں، وہاں کافی پاپولر ہے۔ ایک وقت میں بھارت میں یہ بہت مضبوط ایک تحریک تھی 1990 کی دہائی میں، اور بھارت کو بہت مشکل سے، بہت ظلم اور زیادتی کے ذریعے، اس پر آپ نے وہ فلم بھی شاید دیکھی ہو، ماچس میرا خیال ہے اس کا نام ہے، اس کے علاوہ کچھ تحقیقاتی رپورٹیں، کتابیں میں نے بھی دیکھی، کچھ ریویو کے لیے میرے پاس آئیں، تو اتنی زیادتیاں کی گئی سکھوں کے ساتھ جن کا کوئی حساب نہیں ہے، اور لیکن اس کو دبا دیا گیا۔ اس کے بعد سکھوں کے ساتھ قتل عام کے بھی مختلف واقعات ہوئے ہیں۔ گولڈن ٹیمپل کے خلاف پر جو کارروائی کی گئی، اس پر پھر جو اندرا گاندھی کا قتل ہوا، اس قتل کے بعد پھر جو ایک سکھوں کا قتل عام ہوا، ان سکھوں کی بہت ساری گریونسز تو موجود ہیں، لیکن اس وقت کوئی بہت مؤثر علیحدگی پسند تحریک بھارت کے اندر موجود نہیں ہے۔ اس لیے اس طرح سے خوف زدہ ہونے کی شاید ضرورت نہیں تھی، اوور ریئیکٹ ہونے کی ضرورت نہیں تھی، لیکن آپ کو معلوم ہے کہ مودی کی پالیسی کیسی ہے، ان کی بی جے پی کی پالیسی کیسی ہے، وہ کس طریقے سے ہائی ہینڈڈ کام کرتے ہیں، اور وہ اسی وجہ سے اب اس کا نقصان بہت سارے لاکھوں کی تعداد میں موجود کینیڈین انڈینز بھگت سکتے ہیں جو وہاں پہ موجود ہیں۔ ٹھیک ہے، کل سپریم کورٹ کی اہم کارروائی رہی، یقینی طور پہ آپ نے اس کو دیکھا بھی ہوگا، آبزرو بھی کیا ہوگا۔ جی، کیا امپیکٹ آپ دیکھ رہے ہیں ہمارے قانونی معاملات کے اوپر اس کا، اور جس طرح کے کل ریمارک سامنے آئے چیف جسٹس کی جانب سے، ان کو لے کر آپ کیا کہیں گے سیغم صاحب؟ عمران صاحب، ہم سب انتظار کر رہے تھے اور بہت دنوں سے انتظار کر رہے تھے کہ جو بندیال کورٹ ہے، جو چند 3 آپ کہہ لیں یا 3 سے 5-6 کہہ لیں، ہمارے جو سپریم کورٹ کے ججز ہیں، انہوں نے پوری سپریم کورٹ کو اپنے ہاتھ میں لے لیا تھا، اور سپریم کورٹ کو وہ سپریم کورٹ کے طور پر نہیں چلا رہے تھے، کیونکہ سپریم کورٹ تو 17 ججز کا نام ہے۔ 4 سال سے سپریم کورٹ کا جو مکمل سپریم کورٹ ہوتی ہے، فل کورٹ نہیں ہوئی تھی،